हे री बरसण नै हो रया, तू तो बादल पाड़ेगी। हे री री मेरी काची असनाई, बेहूदी मेरा नेग बिगाड़ेगी। मालण री, मालण री, मालण री। तेरी बरसण नै हो रया, तेरे बादल पाड़ेगी, तेरी मेरी काची असनाई, बेहूदी मेरा नेग बिगाड़ेगी। कौन है? आजा, धोक लवा लिया इतना। माँ। बूढ़ सुहागण कमाओ जियो, भाई जियो, थारी जोड़ी बांधता रह भगवान। मेहनत ना बेटा दे, दूधां ना पूतां पर, और जुग जुग जियो मेरी बेटी। जीती रह, चैन से आ गई मेरी बेटी। ल्यो माँ। बेटी, इन्नै तू धर लिए, ले चाल कोई ना। ना माँ, तम थारे धोरै राखो, थारे तै जब्बे तो दिए सैं। अर नू बताओ, तमने किमे चाह पाणी पी ली के? हाँ, पी ली बेटी। फिर नू क्यों बोलो सो माँ? मैं और बना दूंगी, और पी लियो। ठीक सै, बना। ठीक सै। देख, छोटी बहू में और बड्डी बहू में कितना फर्क सै। मेरा तो जन्म सुधर जाएगा। के बेरा इसनै देख के या भी बदल जा। भगवान दे सद्बुद्धि इसनै भी। देख, कपड़े भी ऊपर बेड पे गेर के जा रहे। उल्टे सुलटे भी करण की हिम्मत कोना हुई। लगी के था करण सवेरे। ढंग से तो कर मंदिर में जा आई, सवेरे पहला दिखा है तमने। तू तो तड़कै 5 बजे उठ के चली जावै मंदिर में, मैं उठूं 7 बजे। फिर वा गलती है ना थारी, तमने ड्यूटी पे जाणा रहवै, टाइम ते उठ्या करो। अरे तो 9 बजे की है ड्यूटी, नू बता दे 5 बजे उठ के मैं करूं के? किमे कोनी करना, बैठ जाओ। हाँ भाई। चाय पाणी पी लिया के? अरे चाय पाणी तो पी लिया मन्नै, माँ नै दे दी चाय बना के। अच्छा। मैं तो उठा, तू इतने तो मंदिर में जाई भाई। हाँ भाई, चाले हो गए। तड़के उठते ही आदमी नै राम के नाम लेणे चाहिए। थारे की ढाळ थोड़ी है, 7 बजे उठूं। अरे राम के नाम लेण पे था सारा। जब दो पैसे कमावांगे, राम आपे निकल रहे। हाँ, पूरे दिन राम नै याद आओगा, जब देही नै कष्ट मिलेगा। ओहो, इतनी तो मेरी तू कराएगी, सारा काम तू ही करेगी, और किसे खातर भी छोड़ दिए। घर का काम तो करना ही पड़ेगा, फिर घर के काम नै किसके भरोसे छोड़ दूं? ओहो, मैं नाटदा कोनी, घर के काम सै तो करने ही पड़ेंगे। पर मैं तन्नै कहूँ, नू कोनी अक सारा दिन काम में ही तुड़ी रह, थोड़ा बहुत आराम भी कर लिए और माँ की संभाल रखिए। अपना काम ए घर घर का है, घर का काम करा पाछे पूरे दिन आराम ए करना है। और माँ तो वो भी बूढ़ी लुगाई है, उसके बस का भी काम थोड़ी है, और उन पे काम करवाओ भी के, किसी बावली बावली बात करूँ मैं तो। अरे मैं बावली बात कोनी कहूँ, तो मैं सही हूँ। मैं नू सोचूं हूँ, देख, बड्डा भाई था, वो ब्याह दिया था, इब मैं ब्याह दिया, घर में दो बहू होगी, दो मामी छोरे होगे। इब म्हां नू सोचां हां, माँ की सेवा करां, क्योंकि माँ नै म्हारे खातर बहुत किमे कर राख्या है। फिर देखो, घरें तो सब है के माँ बाप हैं, पर वाही बात है, बाबू भी कोनी अपने, तो माँ नै तो किमे घणा ही कर राख्या सै। जद तो कहूँ, माँ नै बहुत कष्ट देखे हैं, और मैं नू कोनी चाहता कि वे दुख इब्बी भी देखने पड़े, दो दो बेटे और दो दो बहू होए बाद में। ना ना, किसी बावली बात करण लाग रहे सो, ईब क्यों दुख देखेगी माँ? इसे बात पर ही है, कदे मन्नै शिकायत का मौका ना दिए कि माँ मन्नै नू कहवै अक भाई बहू नै यो काम कर दिया ना। सदाए किस्मत में दुख थोड़ी रहा करे, या तो ढलती फिरती छाया हो सै, आज सुख सै तो कल नै दुख भी आवैंगे, अर दुख देखे सै तो सुख का टेम जरूर आवे है। भगवान सदाए दिन एक से कोनी राख्या करे। एक बात तो सै, बात तो बड़े बड़े रहने करण लागी तो। किसी बात करो सो, घर नै जो देख्या समझा वो ही बताण लाग रही सूं। बाकी वा नू कह्या करें, जिसी संगत उसी रंगत। तो मेरे तो घर में मेरी भाभी मेरी माँ की खूब सेवा करा करती, अर मन्नै तो वो ही देख्या सै। देखो, बात इसी है, भाभी नै माँ ती पहला बहुत दुख दे ओड़े, अर मैं नू कोनी चाहता कि वे दुख ईब देखने पड़े दोबारा। थारी भाभी नै अर माँ तै दुख दे राखे? के दुख दे दिए इसे? पूछे मत, माँ ने बहुत दुखी रखा करदी, सारा काम माँ करया करदी, जीना हराम कर रखा था माँ का। ए? हाँ। मन्ने तो दो चार दिन हो गए देखते आने, ऐसा कुछ ना लाग्या, और ना ही जेजे इसे दिखते। मीठी बिजली है, कदे नु सोचदी हो, उसकी बातां में मत आइए। अगर जेजे ने यो ही काम करा है ना, तो यो तो बहुत गलत है। माँ बाप तो भगवान का रूप होया करें, अर हमने उनके साथ गलत कर दिया, ऐसा भगवान के साथ गलत कर दिया, फिर ये मंदिर में पूजा पाठ का मतलब भी के रह गया, जब माँ बाप के साथ गलत करा हाँ तो। मैं तो या ही बात मानूं जो तू कहवै है कि माँ बाप सुखी तो भगवान तो आपके गल्ला है, राजी हो जाएगा। और जड़ा माँ बाप दुखी है तो फिर मंदिरां में धोक मारेगा, पूजा पाठ करेगा, के फायदा है? या तो सही, बाकी है ना, तम चिंता ना करो। यो जिसा दो चार दिन में फर्क आया है ना, इसा फर्क आगे भी आओगा, क्योंकि मैं ऐसा कुछ ना करूंगी तो जीजी के करेंगी? देख, मैं तो भगवान का आगे भी यही दुआ करूंगा कि मेरी माँ सुखी रहे, मन्ने और कुछ कोनी चाहिए। माँ ने दुख देवे भी कौन गा? अर एक बात बताओ, के थारी माँ, थारी माँ लगा रखे हैं? माँ तो सारा की सै। सारे समझदे तो कोनी, समझे तो सारे की सै। एक बात बताओ, जीजी माँ ने दुख दिया करती, ठीक सै, कदे जेठ जी ने वे समझाई कोना के? के पूछेगी तू सारी, छोड़ इन बातां तो। कोए ना, फुर्सत में बताऊंगा, इब तो मन्ने भी वार हो गई। अर नू कर, रोटी राटी बना रखी है कोन मेरे खातर? वो तो दिमाग में, इब बनाऊं। तौळ कर ले, तन्ने बेरा है, फिर ऑफिस में भी जाना है मन्ने। ठीक सै, तम चिंता ना करो, हाँ। मैंने इब बनाई। और जूते कित सै मेरे? दो जना बिना तो या भी नहीं समेटे जा, मेरा के सिम री है। मैं खींचे जाओ इनने, करे जाओ इनका काम। मन्ने न्यू लागे वो खेत में जा रहा है, उसके धोरे जाना पड़ेगा। कोई काम का हाथ कोन लगावे या छुटोड़ी तो नहीं, नहीं आई, इसने कुछ कह कोन सकदी मैं। माँ ने कहूँ किस तरिया, उसे धोरे जाऊँ सूं। सुनो के, काट ली? हाँ, काट ली। लग गया तो इब सुआ के। मैं न्यू कहूँ थी, सारा दिन मैं काम करे जाऊं, इतना काम मेरे तै कोन बनदा। इतना काम तेरे पे कोन बनता? फिर प्रदीप वाली बहू ने लगा ले। वा इब्बे तो याणी स्याणी है, उसने किस तरिया लगा ल्यूं मैं? अरे, बेरा है के होया? हाँ। आज मंदिर तै आए, माँ के पैर दबावै थी, उसकी बड़ाई मारे थी माँ घणी। तेरी पहली बात का जवाब तो सुन ले। टाबर आ जाए ना घर नया नया, उसने जब तक काम नहीं सिखाओगे ना, इतना काम ना करे। और दूसरी बात, जिसी तू उसने शिक्षा देगी ना, उसी ढलेगी। या बात तो तम ठीक कहो, लाया करूंगी उसने काम। खेत में भी मन्ने आणा पड़े, एक आधा दिन उसने ल्याऊंगी जद खेत का बेरा पटेगा। और नो क्यूकर बेरा पटेगा? मैं तो जमा कायल हो ली, मेरे तै कोन बनै इब इतना काम। फिर सैनी, तन्ने काम करने कौन कहे है? चाह में जिसा गुड़ गेरेगी, उतनी मीठी होगी। तन्ने काम करने वाला चाहिए, चाहे माँ पे करवा और चाहे उस पे करवा। ठीक है हो स्याणा, या बात तो मेरे दिमाग में ही कोनी आई। जब सारी बात तेरे दिमाग में आ गई, तो फिर मन्ने कौन बुझागा? गाम राम नु ना बुलांदा पंचायत में। या बात तो ठीक है हो, इब आपां न्यू करे करांगे। मन्ने गेले लिया करो थारे गेले उरे, उरे बैठ के दो घड़ी आराम तै बतला लिया करांगे। वो अपने आप नहीं करेगी सारा घर का काम। मैं तो तन्ने शुरू का ही कहंदा आऊं सूं, चाल खेत में, पर तैं भी घर तै पैर पाड़े। मैंने न्यू सोच्या, इब्बे थोड़े दिन होए हैं, अरे इब तो थारी बात मानूंगी मैं। कल तै मन्ने गेले लिया करियो, काम तै पेंडा छूट जाएगा। एक काम कर तू, जो उड़ै वाला दिखे, उड़ै कस्सी धरी, ठा ले जा। मैं ये काम खातर तो उरै आऊं, छुटा के पेंडा, और फिर ये कस्सी कसोले ठाऊंगी थारी मैं। तो कस्सी कस्सी ठा ले, नाका बांधना है मन्ने। ठीक है, ले आऊंगी। जा। काट लियो फिर ज्वार। सुनो के? अरे हाँ, 3 साल हो गए तेरी ही सुणू सूं, और किसी सुणू हूँ? अपना पानी का वार कद है? या लुगाई भी मेरे पल्ला बंधनी थी। अरे ओ बावली डेरा, अपने खेत में चल सा पानी हो, दिमाग कड़े जा रहा तेरा? दिमाग सै जदे घर बसा दिया, नी कड़े तै घर बसा था तेरा। ओहो भगवान, भला हो तेरा, तन्ने मेरा घर बसा दिया, नी कौन आव थी मेरे? अरे कर्मां में भी तू ए लिख राखी थी। लिख राखी जदे आगी, मैंने क्यों भीज तो गी, नहा लियो के पानी में, क्यों तो? मैं तेरा करवा दूंगा स्विमिंग पूल, घर नै जाके नहा लिए, लिकड़ ले बाहर, तन्नै जमा मजा आ गया। ले, ठंडा ठंडा पाणी है। रुक जा, मैं न्यू ना मानना तू। अरे काई और जम री सै। हाँ। देखिए, कदे तिसल गए मेरे ऊपर आपने। नहाणा है तन्नै? हाँ। बाहर निकल ले, चल। नहावांगे के, रोज की रोज आवे के यो पाणी उरे? अरे ओ बावली डेरा, वो सासू बहू एकली का छोड़ राखी तन्नै, जब उसने किमे भर दिया तो उसने के करेगी आड़े फिर? ओहो, मैं तो भूल ही गई थी या बात। खेत में आए पाछे सारी बात भूल जूं मैं। मैं जाऊं फिर, कदे वा उसने बका दे। बड्डे स्याणे ठीक कहा करें, लुगाइयां दिमाग टकणा हुआ करे, अर तेरा दिमाग तो डूब लिया। हाँ, तन्ने तो बात आवे, दो घड़ी इस पाणी में के बड़गी, 70 बात कहवेगा। लिकड़ ले भागवान। लिकड़ ले जाऊं, मन्ने तो ठंडा ठंडा पाणी लाग गया, बड़गी इसमें। जी तो ऐसा करता ना, डबो दूं अटे। कसर भी के छोड़ राखी है तन्ने, डबो ही राखी हो। अरे तू जा, बैठ बैठ ना करया कर इंजन की ढाले। माए। हाँ बेटा। टेम पे रोटी राटी खा लिया करो। कती न्यू बोलो, जुकर थारी तो आज संगे कोनी। बेटी, के करूं, बस पेट में गड़बड़ सी रहवै के मत, हर के में बस गला बैठे रहे है, के बताऊं। माँ, एक बात बूझूं के? हाँ बेटी। थारे बेटे ने एक दिन जिक्रा करया था कि जीजी तमने दुखी राख्या करती, के बात थी माँ? ए बेटी, ऊं तो न्यू कहा करें, अपनी टांग उघाड़ अपने आप पे ना शर्म आवे। सै तो इस घर की बहू है, अपनी इज्जत अपने हाथ में हो। पर बेटी, बेरा ना उसकी माँ ने किमे सिखा के खंदाई के ना खंदाई। उसका भाभी आओगी ना, जब उसने न्यू बेरा लागेगा, उसका भाई ब्याह ना है। अक क्यूकर बुढ़िया की कदर करया करे। कोन्या बेटी, जमा ए तो अक्कल कोन्या। देख, तू भी तो है ही इज्जत आले घर की बेटी है, के ये संस्कार हुए हैं। कदे आज ताई उसने पायां कने हाथ को घाल्या ना, कदे, इब तो तन्ने भी देखते हो लिए होंगे। माँ, घणी चिंता ना करो, आदमी खराब ना होते, हालात खराब कर दे सै। जीजी में कोई कमी कोना, वो तो थारा टेम खराब चल रहा था, जो उसने बुरा बना गया। अर इसा कुछ ना सै, इब वे समझ गई ने, तो के बेरा राम उनने सतबुद्धि दे और वे समझी रह जावे। बेटी, टेम खराब न्यू ना कहता, छोटे बड्डे की इज्जत ना करो, वो तो अपना दिमाग को है जो वा बरतती कोन्या। माँ, टेम का फेर तो ऐसा हो सै कि राजा ने भी रंक बना दे, तो इंसान तो चीज के है। ठीक। हाँ बेटी, कित पढ़ के आई थी ऐसी बड़ी बड़ी बात, हैं? आए माँ, बड्डे ने तो हर इंसान ज्ञान की बात बतावे है, वो अच्छी भी बात बतावे है, अर भूंडी भी बतावे है। वो अपनी समझ हो जावे है कि उन अच्छी बातां ने कौन सीखे है और उन बुरियां का ज्ञान कौन ले जाए है। बेरा बेटी, न्यू कहा करें, उसने मैं भूंडी लागती हो और तू अच्छी लागती हो, तू ये बात उसने भी सिखाया कर, के बेरा उसका पल्ला पड़ जाए एकाधी। माँ, मेरे ते तो थारे बेटे ने कही ने, तो मन्ने न्यू सोचा, जीजी तै कहण का कोई फायदा कोनी, के बेरा वे देख देख के ही सीख जावे। वा बात तो ठीक है बेटी, पर कत्ती असली चिकना घड़ा है, पाणी गेर अर जब गिरड़ जा है। माँ, आदमी है ना, बोली ती कोना समझे, के बेरा बोली ते तो वा ए मन्ने समझा देवे, पर देख के तो हर आदमी का मन बदले है। के देख, एक तो तू माँ ने राख्या करती, अर एक माँ इब रहवे है। उस टेम में, आज के टेम में कितना फर्क आ रहा सै। अर माँ, माँ का सुख देख के तो आत्मा ने भी शांति मिले सै। बेटी, इतनी जरूर कहूँ, इसा ना हो कदे तू उसने देख के बदल जा। माँ, किसी बात करण लाग रहे सो? अर मेरे आए पाछे तो जीजी ने इसी कोई हरकतें ना करी सै। अर माँ, घर का काम धंधा तो है ना, बहुआं ने करणा पड़े है। अर बहू ल्याई भी न्यू ही जावे है कि भाई बेटा पाल पोस के, पढ़ा लिखा के इतना बड्डा करया है, तो ऐसा होवे, ऐसा होवे माँ कि वे घर का काम संभाले। तुम डर क्यों रहे सो? हाँ जीजी, आऊं सूं जीजी, बनाऊं सूं। तुम चिंता ना करो, थारे ऊपर कोई आँच कोना आण दूं। बेटी, देख लिए, इस सब बात का बवाल बनाए पाओगी तू आड़े है। माँ, थारी गैल खड़ी हूँ, इतनी खराब ना जाणो। मन्ने तो डर लागे बेटी, राड़ तो बाड़ अच्छी। तम डरो मत, न्यू बताओ, चा पियोगे कि थोड़ा दूध गरम कर दूं? आई। जा बेटी, कित के कोकी ने प्याओगी। माँ, तम बता दो, मैं ल्या के दे दूंगी। बेटी, एक घूंट चाय ले आइए। ठीक सै माँ, चाय बिस्कुट ल्या दूंगी, तमने तड़के तै किमे खाया भी ना है। थोड़ी मीठी बना लेगी बेटी। ठीक सै माँ। एक बहू तो इतनी सोच सै, अब दूसरी क्यूकर बड़का बकड़ा बोलण लाग रही। तै भगवान के करवा दे। आजे। हाँ जीजी, आ गई। बोलो। मैं चाय बना ल्यूं तेरे खातर? ना, चाय की भूख कोनी बने। मैं न्यू कहूँ, सारी हाण माँ के धोरै ना बैठी रहा कर। हाय जीजी, माँ के धोरै बैठी थी, मैंने सोची माँ का भी जी राजी हो जाएगा, अर दो घड़ी बूढ़ी लुगाई सै, बोल बतला लेगी। बाहर तो मन्ने माँ किते जाती देखी ना है। तो रहण दे, अर एक दो काम करवा लिया कर माँ को, इतनी भी ठाली राखणी जरूरी कोनी। मान ली मैंने थारी बात कि ठाली राखणी जरूरी कोनी, पर नू बताओ, उनके बुढ़ापे में काम करण के दिन सै के? दो बेटे हो रहे, दोनों बेटे ब्याह दिए, दोनों के बहू आ गई, काम आपां कर लेंगे जीजी, अपना के हो रहा है? आपां नौकरानी कोनी इस घर की, जो काम करती रहवै सारी हाण। जीजी, किसे बावळे बावळे का बात करण लाग रहे सो। अपने घर में किसी नौकरानी, अपने घर का तो काम करां हां, किसे दूसरे का तो करण कोन जाते ना हम। मैं न्यू कहूँ, बुड्ढी ने ज्यादा सिर पर ना धरै, तंग पाओगी कल ने। बेरा नी जीजी, मैं तंग पाऊंगी कि थम माँ तै तंग पा रहे हो, मेरी तो समझ तै बाहर बात सै। पर मैं तो फिर भी न्यू ए कहूँ सूं कि माँ ने इतने दुख ना दो कि जो उसने पीछे सहन करे, वे दिन दोबारा देखने पड़ जा। मैं न्यू कहूँ, माँ की बात में घणी आगी तू, जे चोपड़ी चोपड़ी बात मानण लाग रही है, के पढ़ा दिया इसा तने? जीजी बताऊं, माँ की बात ना करूँ, क्योंकि माँ ने तो असली मेरे तै कभी किमे कही ए ना है। बस इतना ही कहा करे कि बेटी, दोनों दोराणी जिठाणी मिलके रहा करो। पर थारा तो कदे किसा ही जिक्र ना करे। कदे आज तै बूझी है ना, तो भी नू कोनी बताया कि थारा स्वभाव किसा है। तो माँ के बारे में तम न्यू क्यूकर कह सको हो? तमने किसे धोरै सुनी है के माँ की कोई बात? ना, सुणूं के थी? मैं चली जाऊं, जब मेरी बात करेगी पीछे तै, तू चली जाएगी, जब तेरी बात करेगी। तने बेरा ना है माँ का सही। देखो जीजी, मेरे तै पहला तम आए थे इस घर में, तो उस बात का तो तमने बेरा है, पर मैं माँ ने जितना समझ पाई हूँ, मेरे हिसाब तै माँ इसी ना है। अर जे थारे आगे किसी गाम के आदमी ने कही है ना, तो तम थारे दिमाग तै ये सारी बात काढ दो। ये तमने बेरा है, माँ कदे भी अपना बुरा कोन सोचे। अर आप अपनी माँ के, कोई भी माँ अपने बालकां का बुरा कोन सोचा करे। तेरे पल्ले पड़े कोनी, मैं तने समझाणा के चाहूँ, अर तू समझण के लाग रही है। अर मैं न्यू कहूँ, सवेरे लिकड़ के गई थी मैं खेत में, अर तने न्यू कोन सोच्या, ले आ गई है तो चाय बना दूं, ओड़े ही बैठी रही, के के ठाणा पड़या। जीजी, मन्ने मान ली थारी बात, मैं उड़े बैठी थी, पर तम मन्ने एक बात बताओ, घर का सारा काम तो मैं कर लूँ, एक खेत खेत का है थारे जिम्मे, तो खेत में तो जाणा ही पड़ेगा। अर जे थारे तै ना होता ने, तो तम मन्ने गैल ले चाल्या, मैं चाल पड़या करूँ। ठीक बात है, कल तै तू मेरे गेले चाले करिए, उरे छोड़ण तै तने कोई फायदा कोनी। बेरा है मन्ने, माँ बका देगी तने पीछे तै। जीजी, ऐसी कोई बात ना है, आगे नू ना कहियो कि माँ के धोरै मत बैठा कर, थम भी मेरी गैल चाल के बैठ के देखा करो, दो ज्ञान की बात बताओगी। रहण दे ज्ञान ने तू, मैं दे दूंगी वो ज्ञान तने सारा। रहण दे कर ओड़ै बैठण ने, तने कोनी बेरा कोई बात का। ठीक सै जीजी, आगे कोनी बैठूं। अर बात का ना बेरा तो तम मेरे तै बड्डे सो, तम समझा दोगे तो मैं समझ भी जाऊंगी। अरे इतनी बुड्ढी कोनी जो काम ना कर सके, सारी हाण उरे नौकरानी थोड़ी है तू, ना मैं नौकरानी, काम करे जाओ। या बात तो तुमने कई बार कह ली। नी, तू आई है जद तै तने देख्या है, पाणी का गिलास भी ठा के कोनी पीवाया, इतनी सिर पर धरनी ठीक कोनी। जीजी, कोई बात नहीं, छोड़ो ना इन बातां, चाय बना दूं के तेरी खातर? हाँ, बना दे, तने दिखे कोनी मैं थक रही हूँ। ठीक सै, बनाऊं सूं। ले, समझाई तो है, जे इसके किमे समझ में आवेगी तो। ओ, ले भाई, एक किल्ला और रह गया। टाइम और संभाल लिया, कितना करे रहा पानी का। के अड़ गया रे? 10 मिनट रह रही भाई पानी की तो। ए मालिक। ओ। यो क्यूकर चाल्या सै? ये बात होगी। भाई रे। हाँ रे। ओह। घरां तो पाया कोनी, फिर बेरा पट्या पाणी का वार सै। फिर मैं कहा, चल खेत में चले आवां, कई दिन हो गए थे हांडे। अरे के पाणी का वार सै, किल्ला एक और रह रहा सै, हैं। मिनट रह रही 10 पाणी की। अच्छा। फिर झारा भी अपणा तो थोड़ा ही होगा, तीन किल्लियां झारा होगा। एक बार ट्यूबवेल चलाणा पड़ेगा अपणा भाई। तो फिर गेल्ला ही नहीं हैंडल मार देंदा इसका? अरे गेल्ला कोनी, काम चल रहा। अच्छा। सुना। एक बात करनी थी भाई। बोल। देख, बुरा मानने वाली बात कोनी भाई, बड़ा है फिर भी तू। मैं तन्नै समझाऊं, वा चीज मन्नै भी न्यू लाग्गै कि गलत सै। अरे, इसी के बात होगी? अरे समझाण वाली, मेरे तो समझ में ना आंदी। के बात सै, बात बता। भाई, बात तो तन्नै बेरा है, मैं न्यू कहना चाहूँ, मेरे ब्याह नै भी कई दिन हो लिए, अर मैं तो या बात कहूँ था कि भाभी नै थोड़ा समझाइए कि वा है ना, कदे उसनै भी आप बरगी बना दे सिखा सिखा के। के मतलब सै रे तेरा? हैं? मतलब तो यो है भाई, जो तू सुणै है। प्रदीप, छोटा सै, छोटा बन के रह, बाप बनने की कोशिश ना करे मेरी तू। भाई, मैं तो छोटा ही हूँ, अर मैं कदे बड़ा बनने की कोशिश भी कोनी कर सकता। मैं तो तन्नै बड़ा भाई सै, या तो एक बात थी मन में चाली तो मन्नै तेरे आगे बता दी। ना, मन्नै न्यू बता, इसा के कर दिया तेरी भाभी नै तन्नै जो आज या बात कही है मेरे ती? इस बात का मेरे तै ज्यादा तन्नै बेरा है भाई, भाभी नै के के कर राख्या है अर माँ कितनी दुखी थी। माँ किमे दुखी कोन्या, काम करदी रहेगी ना, हाड पा चालदी रहेगी, खाट में बैठेगी ना, जाम बैठ जाएगा हाड्डां का। अरे, माँ की उम्र रह रही है काम करण की? उसनै सारी उम्र काली कर दी अपणे पाछे। बाबू तो छोटे हाण छोड़ के गया था, अर तू या बात कहवै है, कंध्यानी तन्नै न्यू भी कोनी सोची रै, माँ के बारे में के कहण लाग रहा है। तू मेरे गेल गोलाई करण आया खेत में? ओ भाई। हैं? बड्डा भाई सै, मैं क्यां नै गोलाई करूँ था, मैं तो हाथ जोड़ के लिकड़ जांगा। लक्षण तो तेरे यही सै। भाई, किसे नै साची कही है कि साची कह दी अर आंख में आंगली मार दी, वो ए काम हो रहा है इब तो। हाँ भाई, मन्नै न्यू बता, तेरा ब्याह कर दिया, इब न्यू आंख दिखावैगा हमनै? मेरा यो कहण का मतलब कोनी, तू तो गलत ले गया भाई बातां नै। अच्छा, मैं ए गलत ले गया? एक काम कर, जिन पां आया सै ना, उन पां उल्टा चल्या जा, नहीं खामखा धरया जाएगा तेरे। भाई, जाऊं तो उन्हें पां आगा, फिर मेरा तो जो फर्ज बणा था भाई, तेरे ते थोड़ा कह दूं, बड्डा सै समझेगा, फिर मन्नै लागदा कोनी अब मेरी कही होड़ी तेरे एक भी समझ में आई सै। ये भी वो टाइम आ गया कि हमने तेरे पर समझना पड़ेगा। ठीक सै भाई, वा ए बात सै, करो तो तम ही अपणे मन की है, जो तमनै ठीक लागे वो करो भाई। फिर भी सोच लिए एक बारी। तेरा काम संभाल ले घर में, जा, खड़े हो ले। ठीक सै भाई, जाऊं सूं। ये भी हमने समझावैगा। 29 साल को दिए अड़े, उम्र होगी, ठीक सै, ये पाणी और बंद हो गया। देख, तन्नै सारी बात समझा राखी है, वे बात राखी है। मेरे सारी बात समझ। ले, बुहारी भी पड़ी है, देख, बर्तन भी न्यू न्यू पड़े। न्यू देखे ने, सोण क्यूकर लाग रही है? धर ली नी तन्नै सिर पे, समझाऊं थी मैं तन्नै सारी बात, चाल उसनै खड़ी करके बुहारी कै लगा। जै मैं सिर पे बिठाणा जाणू हूँ ना, तो उल्टी तारणा भी जाणू हूँ। चिंता ना करे तू, आजा। देख, बूढ़ी क्यूकर खाट में पड़ी है अर भोभरां नै पकड़ रही है। माँ, खड़ी हो ले नै इस खाट पर ती। ए बेटी, सिर में दर्द हो रहा करना। ये ढोंढरे ना बना, खड़ी हो ले। तन्नै न्यू कोनी दिखे कि सारा काम पड़या घर का? ए बेटी, दो दो बहू रही तेरी, मेरी मन्नै कहोगी तुम। दो दो बहू है तो तन्नै काम करे जावांगे सारी हाण। तेरा फर्ज कोनी बणा के किमे काम करण का? ए बेटी, उम्र गेल तगाजा, शरमा लो थोड़ी सी। माँ, बूढ़ी ना होई है कती। ए बेटी, पायां कै गोली के लागती है, के बस की बात सै? मैं के करूँ जब होए गया तो। बूढ़ी, ये ढोंढरे बनने छोड़ दे, अब मैं ठीक हूँ, काम कर लिया कर। अन सिर पर धर दी तन्नै, अब मैं ठीक हूँ थी तन्नै, ना इतने हिलकत देवे। काम या क्यों करेगी? इसने 10-10 नौकर छोड़ रखे हैं इस घर में, वे कर लेंगे। इसकी औलाद कमावे घणा है। ए बेटी, उम्र गेल तकाजा हो, तुम दो दो बहू हो, क्यां तै हो, न्यू ना काम कर लेंगी। फिर दो दो हाँ, तो के काम करण खातर हाँ? अच्छा, तू बैठी देखेगी अर हम काम करांगी? इतनी भी बुढ़ी ना होई है जो काम नहीं कर सके। बेटी, सारी उम्र कमा लिया मन्नै, दुनिया के डोले खोद खोद के नहरे ते अपने बालक पहुंचाए हैं मन्नै। तन्ने के न्यारा कमा लिया, दुनिया के माँ बाप कमाए हैं, कोई एहसान कोनी कर राख्या तन्ने म्हारे पे। ना, तन्ने शर्म आवे के? वा छन्नो देख ले, जमा न्यू चाले भी कोन जावे उसतै, अर सारा घर का काम करे। तन्ने शर्म आवे थोड़ी घणी? काम सबकी बूढ़ी करे है, काम करण तो इसके हाड़ गोडे चलते रहे, ये पड़ी पड़ी के जुड़ गई, कोई दिन इन्हें रेस्ट मिल गया होगा। अर तेरे तो दो बहू आ री है, उसके चार बहू है, फेर भी रोटी कोनी मिले टाइम पर। निरोगी काया का फर्क हो, हारी बीमारी की अर निरोगी काया में इतना फर्क कोनी। एक बार तो भाज भाज काम कर ले, मेरे गोड्डा में दर्द हो। या सारी हारी बीमारी राम ने तेरे लगा राखी है। बेरा नी फंडन से के साच्ची में बीमार हो रही है। मैं न्यू कहूँ, अच्छी बात कोनी है। एक काम कर, नू बिना कोनी उठे या, इसने खड़ी कर। चल, खड़ी हो। खड़ी हो रे। करे ना, अच्छे अच्छे खड़ी कर। कोई देखेगा ना तो क्या सोचेगा, बुढ़ंगड़े। पकड़, बारी पकड़, बारी कर। जमा हद पाड़ दी, बेली के छोड़ दी चार दिन। आजा बैठ जा, मन्ने कोनी बेरा था के साच्ची में इन लखणा जोगी है, या गलती हो तो मेरे पे गई। ना, तने समझाऊं थी, जब समझ में कोनी आई, ये बिठा ले इसने सिर पर उरे। जीजी, मैं तो नू सोची, माँ सै, अरे सासू तो घणखरा काम आप भी कर लिया करे आगे आगे, के ले, मेरे घर में बहू आई सै, कोई ना, काम करे तो मेरा के बिगड़ा सै, मन्ने के बेरा, इसका तो बिगड़ा बिगड़ा सै, या तो कति निस्तर रही सै। निखर रही, इसने करण आली पा जे नी, तो खाट ते पैर नीचे कोन धरे या, इतनी मटर कस की है या। सही कह सै, काबू में तो तन्ने कर राखी थी, इब या दोबारा उससे काबू में लेणी पड़ेगी। देख ले, इब होया इसका पेट में दर्द, होया के थोड़ा सा भी? ढंग ती काढ ले झाड़ू। जमा ऐन छाती फूंक दी, काम के छोड़ दिया इसने थोड़ा घणा। छाती फूंक फूंक ना दे, या छाती में रात घेर की छोड़ देगी अपने। देखी ना या बेटे आली, देखी ना या इसी माँ, मन्ने तो सारी उम्र बोझ रे पाड़े हैं, इसने ना पाड़े किम्मे। जब तो मैं तने कह गई, कह गई, बड़ी बात मानी है तै। कासण भी धोए हैं। ये झाड़ू का ही काम करूँ तेरे साबे दिन। नहीं, इसका मारूंगी गाल में बगा की। न्यू कोन देख्या इसने अभी, वे बाहर जा रही है, तू इतना काम कर ले, बैठी है महारानी। सुचा है। ठीक है, तो न्यू थी, आके धंधा तेरे घर का। बाद में बैठ गई। फूक ले धंधा ने, बैठे मती, तेरा बाप कोनी करणा आवे उरे। ए बेटी, कति गोड्डा में दर्द हो गया घणा करड़ा, अर मन्ने इस तरह खातर ना जामे थे दो बालक, मन्ने न्यू धक्के खाऊंगी। चल, तू मर जाइए, पर काम तो कर ही पड़ेगा। इसने पकड़ ले हाथ में, खड़ी हो ले, बहुत दिन पहले खा लिए तने। शर्म कोनी आया तने थोड़ी घणी? तू चुपचाप कर ले, कोई गांव का देखेगा ना, तमाशा देखेगा तेरा। ए बेटी, तुमसे खाण लाग रही तो देखेगा तमाशा तो। तुम्हारी जमा बेइज्जती करा के छोड़ेगी के? तू छोड़ एक मिनट, बैठ। तमाशा भी हमें दिखाऊंगा। जबान ना काट दिया, जब सांस काट दिया ना तो जीते मार दूंगी। मेरी कितनी हिम्मत है बेटी, थारे आगे सवाल कर। चुप हो, चुप हो। अच्छी सुने, चुप हो। फालतू नहीं आओगी सुने। बतेरा अच्छा रूप देख लिया था ना मेरा। बेटी, कहूँ थी ना उस दिन, इसने बुरी बताऊं थी, अक तू बदलेगी, बदलेगी तू आज। मैं या कोन बदली, तने बदल दी। इसने बेरा कोन था, टापर थी या तो। तन्ने न्यू कोनी बेरा था कि सासू का काम होया करे यो, के का काम मैं आप भी कर लूं, किसे काम धंधे का हाथ लगा लूं, कि सारा ही बहुत ल्यो, हम काम करो, मैं सासू हूँ, रे बैठी नुए राज करूंगी, ना करन दूं। बहुत दिन चाल लिया तेरा राज। मैं बच्चा, मैंने किसे काम का हाथ कोन लगान दिया, पर तू मेरे सिर पे चढ़ के नाचे सै। बंद कर ले नाचवा ने। लोग देखेंगे तो हमारे पे थूकेंगे। पर लेकिन जा, काम कर ले। आजे। बासन धो रही है सारे। आ रही है, एक आधी नाक में दम करके कर रखा है इसने तो। ठीक है बेटी, धो लूंगी, और इकट्ठे कर दो थोड़े से। कराएंगे, चाबी वहीं। कितनी ए बुरी बिरान माटी कर ले, इस लुगाई की जबान बंद कोनी हो। या चीज तो मैंने देख ली। मैंने नू दी कह दी कि इस घर में सांस नहीं काटेगी। जबान तो काट देगी, बेली कोनी रह ली कितना दिन है, तना छुटवा दिया बेली। चल, चा पियो। मन्ने के बेरा था के इन्ने कर्मा जोगी है, तू भी मन्ने कह ले। के कह लियूं मैं, कह राखी है। मन्ने ना बेरा था, ये मेरे गेल्या इसे हाथ लावेंगी। ना तो अपना कितना अनाथ आश्रम टोह लूं जाकर ने। इतना बुढ़ी ठहरी पाऊंगी, उड़ा बैठ जाएंगी, उनका दो दो रोटी तो मिल लेंगी। अरे ये छोरे भी लुगाइयां के गुलाम है कती। देख इन बहुआं का कित दिमाग जा रहा, कती ना शर्मांती। ए प्रदीप रे, ए प्रदीप, देखे छोरा भी इसी अनसुनी करके जा, कती ना देखता मेरी माँ बोल रहा है। ये तो वो सुना थे, लाल चुंदड़ी आले हो गए हम तो एक साथ। इससे तो उम्मीद ना थी मन्ने कि यो भी बदल जाएगा। कोना, सही है कही है। लुगाई दिखे पाछा मानस सब भूल जाया करे। तेरे कर्मा का दोष है सुनीता, किसने कहेगी तू? अरे क्यों रोवे है? करना है यो धंधा तने। ए भाई, बेटा रे, ए बेटा, तू सुन ले अपनी माँ की रे। देख क्यूकर कान्ना में हाथ दे दे के खारिश करता जाण लगा, कती भी ना सुनता मेरी तो, कोई सोचो ना भी। पूरे एक्शन कर कर दिखा है बूढ़ी, शर्म नाम की तो चीज कोना रह री। अर या तो जीजी ने सही समझा दी कि इसके गैल तो नू करांगे ना, या जब ए ठीक रहेगी, नू बिना काबू में कोनी आवे। ओ रे राम रे, के बात होगी, के बड़बड़ावे है? बात के हुआ थी अर के बड़बड़ाऊं थी, थारी माँ के बारे में सोचूं हूँ। अरे हाँ, माँ तो याद आई मेरे। माँ बाहर, ए रे छोरा, ए रे छोरा, डोंडरे खंडा री है, रोण लाग री है, गाल तो ही सुण है। की कर दिया तुमने आज? के करा थे? काम के कही थी बस, वो भी ना होएगा तो इस घर में के मुफ्त के टूक कोना हो रहा। हद होगी भाई माँ का तो, माँ का तो रोज का काम हो गया, और एक ही चीज ना रोज रोज कब आए? रोज का नहीं, बाहर एक वे खेत कानी घूमण चले गए थे। कत्ती आराम ती बैठी सोती पाई, हाय मेरा तो सिर पाट गया, हाय मेरा तो सिर पाट गया। पूरी फंडन सै, कदे न्यू सोच ले, माँ की बातां में आ जा मीठी मीठियां में। न्यू तो मन्ने बेरा सै, बतेरे दिन चुप रह ली। अर वो तो ठीक करा जीजी ने समझा दी ना, मेरे तो भूल के भी समझ में कोनी आवे या बात। मैं तो न्यू सोचा करती माँ बहुत अच्छी है, कि बण्या ही इतनी अच्छी करती। मेरे तो या कहानी कोनी समझ में आंदी। नू बेरा है, तन्ने यो काम रोज करणा है, फिर क्यों जी चुराया करे? फिर गाम ने तमाशे कुण दिखावे? अपणा आली नहीं कर लेगी ना, इतने डट्टे को ना सारे गाम में बेइज्जती करवा के मानेगी। या बात तो सही कह सै। अरे मैं जद गाल में था ना, और तो ही रोंदी सुणन लाग रही। एक बात बताऊं, एक जगह पड़े पड़े तो पत्थर भारी हो जाए, या तो फिर भी एक इंसान सै, इन्हें नू शर्मानी चाहिए, एक आधा काम करेगी, रोटी खागी, तेरे हाड़ पां चालते रहेंगे, के जरूरी सै बहुआं दुखी करनी? नू देख ना, बगल में चाचा का मकान सै यो, ये तो सारी सुणो है, या चुक्कर चलत्तर करे है, गाम में यही फैला देंगे मैं बात ने। फिर फैलावेंगे जो देखेंगे वो। अर हमने के बेरा, बाहर जाती होगी, आदमी आदमी आगे रो के भी आती होगी, जिसे बवंडर खिंडावे है। अरे भली लुगाई, नू बता तू मन्ने, घर में कोन रहा जांदा, क्यों बाहर जाण दो तम इसने? या लोगां का बेरा नी के झूठ साच पोकी आंदी होगी। पकड़ के बांध दोगे? बेशक तो बांध दे। सकता बांध दे। हाँ। या गाम में बेइज्जती करवाओगी तो ठीक सै, घरां तो कोई आण को कुछ पावे, क्यों नू बेरा है भाई, म्हामी तो बाहर भीतर रहो, हाँ, थारे तो राय की करेगा के? या तेज बुलवाए बिना तो फिर भी कोन डटे, पर गाम ने सुणनी फिर भी है। अच्छा भला काम तो कर ले है। इसका मुंह में टूचा फंसाए की, और इसको ठाए की लठ, और इसका दो दो मारे करो टांगा को, और काम कर चुपचाप। काम कर चुपचाप, करे देगी जणो। आज तो झाड़ू बड़ी मुश्किल ती कढ़वाई है, बैठ के रोण लागी, पूरे बवंडर के अगर ने वैर चाल की, इसे तो आजकल की बहू भी कोन रचावे। साले, ए भाई, फिर वा ये बात सै ने, पूरी जमानू पीछे तो सीख रखी है, मानो तो ये। मन्ने तो डोले पाड़ पाड़ मेरे बेटे पाले हैं, मन्ने तो फलाना करया है। अरे तू करे है तो के म्हारे पे शान कर दिया, दुनिया के माँ बाप करते आए हो काम। सारे करे हैं, इसने के किमे न्यारा करे हम, ना बता। वा बात न्यारी है, किसे का भगवान घणा दे दे है, किसे का थोड़ा दे दे है। अरे एक बात कोई दुखी पाके पाला है, कोई सुखी, बालक तो तड़का हम भी पालांगे अपने, क्या हमने बालक ना पालने? हाँ, सही बात सै। अरे एक बात और बता ना, इब नू तो सै कोनी भाई, बाहर का काम करवावां, दिहाड़ी मजदूरी पे भेजां, घर का ही काम सै, इसमें क्या की शर्म होती? इसके बस का तो घर का भी कोनी, इसने आप तै नू सोचनी चाहिए थी। ले, तेरा छोटी बहू है, तेरी मेर में बोले है, एक आधा काम तू डिगा ले, एक आधा वा कर लेगी। मेरे भी भीतर में नू होवे कि हाँ, जीजी ए गलत थी, माँ ठीक सै। कत्ती पूरी नू नहीं करवा लेने, माँ है गलत सै, और गलत है थी माँ, सही कद थी? भाभी ने कोन कह्या तूने? कही थी बराबर की। पर फिर? बोले भी के, हाँ तो बात कर लूं, कह दे, तन्ने सिर पे बिठा ली, इतने दिन तन्ने कोनी काम का हाथ लगाण दिया इसने। तो कह दे, हमने के नू बेरा था या पाछले दिन नू करेगी म्हारे गैल ही। हद हो रही है भाई, तू नू कर देख, मैं रहा हूँ थक, मेरे खातर एक घूंट चा बना जा दे। माँ बना के लेके आओगी, मेरे बस की ना है। बाहर ओड़े डोंडरे खंडाण लाग रही है, रोआ पिट्टी मचा रखी है उसने, क्यों ये काम की फेर कहोगी, मैं फेर पकड़ के कड़े ती बाहर काढ़ आऊंगी, बताऊं हूँ। ओ बाबा, इब तमने जूत बजा लिया नहीं, पड़ोसियां ने देख लिए तमाशे, एक घूंट चा में किमे जोर पड़ता, इतना तो कर ले जा। ठीक सै, ल्याऊं सूं बना के। और जो झाड़ू काढ़ लियो ना, फिर बेशक तक करवा लीजिए। ठीक सै। झाड़े है भाई, घर में कोई आए बड़े, यो ये कलेश पाओगा। ठीक हो गया, आसमीन लेट हो गया, मेरे किल्ले में पानी लाग जाएगा। अरे वो आवाज कह दे, तड़का लगा लिया मेरे लवारों में। ले भाई। यो कौन सा नाका टूट गया? नाक्यां ने खून खाया भाई। इसा टोटा ही रहता, खेत में खाट को गिरी जांदी। देखिए, तो मैं के ज्ञान है भाई? ठीक सै भाई, तेरी बता। अरे पाणी का वार तो मेरा था, तै कुकर खोल राख्या है? भाई, तू लेट हो गया, मैं मेरा चाल जाएगा, तड़के मेरे ला वार सै, वो तू चला लिए। इसका मतलब लेट हो गया तो तू लावैगा पाणी? अरे तो के जुल्म हो गया, लगा लिए मेरे तड़के मेरे ला वार में, और के हो गया इबे? पड़ोसी होण के नाते तेरा यो काम होणा था, मेरे लिए किल्लम खोल तू। भाई, खोल दूंगा, एक किल टरे रहे, यो भर जे सै लाग्या लो गया इब तो। अरे मेरे लिए सारे धान सूखे पड़े रे, मैं क्या करूँगा? भाई देख ले, अरे कहो तो ये बंद कर दूं नाका मैं तो, तेरे लाम लगा ले भाई। ये तेरे गेले बेशरम गेले बेशरम होया था। न्यू कुकर बोला है रे? सही कहूँ हूँ, उरे तो तू लोगां पाणी काढ़दा हांडै है, अर घरां तन्नै अर तेरी बन्नो नै तेरी माँ की दुर्गति कर राखी है। लागा ढंग प्रदीप नै बहका दिया, अक और कोई सा मिल गया था तन्नै? कोई किसे नै कोनी बहकावै, सारा गांव नै बेरा है, रोज देखूं हूँ। ओ भाई, फालतू नै भाषण तो देवै ना, तन्नै पाणी खोलणा नै खोल ले, ठीक सै, चैं चैं कोन सुहावै मन्नै। तो इब तो लाग लिया, इब के खोलूं? तो ठीक सै जा, खोलिए पाछे, लागे पाछे। थारे गेले तो माथा मारणा भी पाप सै। फिर क्यों आया करे माथा मारण खातर? अपणे घर नै रह्या करे, अपणा टेम था तो पाणी लगा ले रे। ये बड़ा भाषण दे सै। सुनीता, देख, छोरे भी भूल गए, याद तो सै इनकै वो बात। इसके काका नै के हाल बणाया था मेरा, कितना गंदा बोल्या करता जिब इनका बाबू मरया था। व्यवहार का भी बेरा है इसनै बड्डे नै तो। कति समझ्या करता सुनीता अपणे बाळकां खातर, तन्नै के के करा, देख भगवान ते छोरे भी भूल गए सब कहने। तू क्यों छोड़ के गया मन्नै, क्यों ना ले गया मन्नै, क्यों ना इस दिन ते छोड़ के गया था के मन्नै तू। लटूर लटूर पाड़ गए दोनों में, छोरे क्यों मेरी ना खनते। इस उम्र में पीहर जाऊं, जब भी दिक्कत है, न्यू कह देंगे, "या बुड्ढी डांडा अड़ाण बैठी, इसके छोरे बहुत उठते ना, अरे मारान बैठी।" सुनीता, न्यू कहा करें, एक यो ऐसा चीज है जो पाक के न कड़वा होवै है, ना सारे फळ पाक के मीठे होया करें। हैं? भगवान नै इसे दिन क्यों दिए, क्यों पकाया यो फळ? पाकण तै पहले पेड़ के तो टूट के न फूट गया होंदा तो ये दिन ना देखणे पड़े सुनीता। भगवान रे, किते सुणता गिणता हो तो बुला ले मन्नै। इन बाळकां की बूंद भी ना करणा चाहती, लोग हँसाई हो जाएगी, बाहर के सुणेंगे तो। भगवान, देख न, नहाण चालूं, बाल्टी खोस ले, कद नहाए हो जाए। भगवान, दोयां में तै एक बेटी दे दे, अपणी आगे दुख सुख तो रो लूं। देख, कित मर, अरे बैठ, किसे का तू बता दे तो मन्नै। इसका नहीं समझ में कोनी आया, इसका दो तीन सुतली पाड़ देनी। छोड़, बैठ दे थी। ए बेटी, इसा मुंडा लग रहा है। तन्नै शर्म कोनी आवै के? ऊं तो न्यू कहे थे मेरे गोड्डे दुखै, इब ऊपर किस तरह आई है तू? कितै ना इसके गोड्डे में आग लग रही। इस बात नै नोट कर ले, पूरी फंडण हो रही है या, या कोनी रसाई दे अपणे। ना, कर ले इसका इतबार, जो तो बड़ी मेर पर है, कद्दी मैं कह्या कद्दी जदे। ए, तू बता दे, तू ऊपर देखण किस नै आई थी, हो रही है तेरी बेटी। वो टंकी पर बंदर बैठे थे, ईंट बगा बगा मारे तो मैंने सोची टंकी में गेर दे, के टंकी फूट जा। एक ते एक बार ना सिर फूटदा। ए बेटी, मेरा सिर ना फूटता, टंकी की चिंता थी मन्नै, और मैं उतर जाऊंगी सच सच, मन्नै ना एक ते एक बार ना गाऊ रखा है। मैंने कहूँ या कामचोर है, कामचोर, जकर के ऊपर लुक के बैठी है या। ए बेटी, सारा तो करे इब तो, इब भी के काम मन्नै है? बेटी नू कर रखे, तू इस जबान नै मत काढ्या करे। मत सुनाया कर मन्नै तू किम्मे भी। मन्नै तेरी आवाज भी सुणन की नफरत हो रही है। कोई ना बोलूं बेटी, कोई ना बोलूं बेटी। बोलण पे मजबूर करे, सारा काम चुपचाप कर ले तो बोलणा ही कोनी पड़ा हमने। एक काम कर, हो रहा हमारा काम, उरै पड़ जा, और गाम में जागी किसे नै दिखेगी तू, तेरी रोटी उरै पूज्या करेंगी। हर एक बात सुण ले, जै तेरी आवाज भी नीचे सुणगी ना हमने, तो देख लिए। हर कदे तू है ना, न्यू सोचती हो कि मैं नीचे जाऊंगी ना, ऊपर तै उन्हें अपनी शक्ल दिखा दूंगी। दिखणी नहीं चाहिए। शक्ल दिखा देगी, फिर किसका रहेगी? या शक्ल दिखा देगी तो बाहर। मैं कोनी रहण दूं फिर इसने, जे किसे नै बेरा पट गया तो बाहर। या घर में रह के गलती कर रखी है इसने, इस काढ दे ना किते, तो बढ़िया रहा। तन्ने और ठिकाणा कोनी पावेगी, हैं? बेटी, बोलूंगी तो फेर न्यू कहोगी बोलना है। ना, बोलना कोनी, चुप। बेटी, कोनी बोलूं, कती ना बोलूं। ए बेटी, एक कहना मान लो, मन्ने तले तले रहन दो, चाहे डंगरां आले में रह लेन दो। फेर तन्ने ऊपर कौन भेजा था उरे? आपे आके टंगी उरे। या है बेटा की एज वाले। तन्ने कोनी बेरा के आते जाते गाम के आदमी देखेंगे तेरे छोरा ने, किमे घणी शाणपत ना खेले ना, मन्ने बता दी है, अच्छी बात नहीं रहेगी। तन्ने शर्म कोनी आवेगी किमे बात कहण तै पहले सोच लिया करे। शर्म लवे तो रे भी कोनी। या तो दिन भर दिन भर फंडण होंदी जावे, इसका तो इंतजाम करना पड़ेगा किमे। इसका इंतजाम तो है ना, तगड़ा ही बांधना पड़ेगा। इस तरह का के भरोसा, गेला ना कोई आता हो, उससे बतलाण लग जाए, 10 लुगाई आवेंगी और न्यार लेने। इसका इंतजाम जब होएगा, जब ये भीतर कमरे में ले जाकर बंद करी जावेगी। खड़ी हो ले, मुंह कानी क्या देखण आ रही है? आज तो ये हाथ भी ठाण लागी, कल तो रोटी चा बंद करया था, देख इनने के के कर दिया मेरे गेल। जाना पड़ेगा, तड़े ना मारेंगे। देखिए, घर में बड़ण की विचार कर दे, धक्के मार मार के काढ दे घर तै बाहर। हे भगवान, मेरी बेटी होंदी तो मन्ने अपने घर ले जाए, मैं क्या करूँ, किसके जाऊँ? किसे ने दिन आ गए। क्या हुआ ताई? नू रोण के भी लग रही है? कुछ ना बेटा, कुछ कोना है बेटा। किमी तो बात सै, नू तो को रोवै है। और दिने कोन देखी रोंदी। सिर में दर्द हो रहा बेटा, कुछ ना हो रहा। तो नू बाहर ने आगे बैठ के रोओगी, सिर में दर्द हो रहा ताई? किमे ना बेटा, हूँ आ गई थी मैं बाहर। किमी तो बात है ताई, बतांदी कोन तै। अरे कुछ भी कोने ना, बताण लाग रही, कुछ कोने बात बेटा। भाई और ने कह दिया क्या किमी? ना बेटा, मेरे बेटा ने कुछ ना कही, ना कुछ ना कही बेटा, मेरे बेटा ने कही ना, मेरी बहुआ ने कही, कुछ ना कही। ताई क्यों झूठ बोले है? सारा गांव ने बेरा है और अपनी तो डोली के डोली लागे है। ना बेटा, इसी कोई बात कोनी। तेरा बहम हो रहा है अक मैं किमे सुनू, डोली के डोली लागे। कुछ ना बेटा। ताई, बहम कोनी हो रहा। चल तू खड़ी हो, मेरे गेले चल। क्यों तेरी दुर्गति करवा रखी है? बेटा, खड़ी तो हो जाऊंगी, पर कित्ते कोनी चालूं, अपने घर नहीं रहूंगी मैं। चाल ना ताई, मैं के कोई दूसरा हूँ? ना बेटा, ना जाऊं मैं तेरे गेल्या कती भी। और मेरे गेलड़ी बात सारी याद है जो तुमने मेरे गेल्या करया था। तू स्याणा था, तेरे भी याद होंगी, तेरे बाबू ने जो करया था मेरे गेल्या। ताई गेल की गेल गई, उस टाइम मैं भी टाबर ए था, मन्ने के ज्ञान था इतना। ताई यो के हुलिया बना रख्या, चल तू मेरे गेल चल। ना बेटा, मैं अपने बालकां धोरे ठीक हूँ, अपने बालकां की बेइज्जती कोना कराऊं मैं। मेरे वा बात न्यू याद कोना, उस दिन तो ठोकर लागे थी और आज मैं उससे बाहर ना जाऊंगी। ताई मेरे बाप ने करया, मन्ने तो कोन करया, उस गलती ने मैं सुधारना चाहूँ ही। बेटा, सुधर रही है गलती, तू अपना काम कर ले, और मैं अपने बेटे बहुआं की बेइज्जती कोना करवा सकती, मैं अपने घर में ठीक सूं बेटा। ताई मेरा तो कहण का अर समझाण का फर्ज था। कोई बात ना बेटा, ठीक सै। आगे तेरी मर्जी, चाले तो चाल होए ताई। ना बेटा, कोना जाऊं मैं, ना जाऊं कती भी। ठीक सै ताई। और इन्हें तो बाहर ना फेर, ना डटे जागे तेरे ती। जमा ठेका ले लिया के तन्ने, बेइज्जती कराएगा। हाँ? देख, किसी चूड़ी गांडी हांडै है। और सिर पर नहीं ढक भी कौन सा, लोगां में बेइज्जती करा रखी है। देख, गाल में तो देखण आ रहे। या तो उम्मीद ना थी मन्ने तेरे ते। इसके चश्मा तार, और ये भाले भूले काढ ले। ए बेटी, ए बेटी, ए बेटी, डट जा। क्यों? बुढ़ापे में इनका क्या काम है तेरे? ए, तेरे बाबू ने ये बनवा के दे रखी, इन्होंने तुम कर लोगी। ये करना तो गेट खोले, या न्यू बिना कोन चाले कड़े भीतर। अर आज इसने कमरा में रोकूंगी। इन चश्मा ने तार। ए बेटी, कौन है? मत दिखा दे, तू आता ना वही। देख, कभी भी आती हो तो। या है कोनी काबू में। हे राम, देख बाबू, चश्मा भी खोस लेगी। उठूं, किमे दिखे ना, ठोकर लाग के पड़ गई, जब भी समस्या हो जाएगी। कित जाऊं? ये आड़े बैठी रही, बेरा कन और डांट होंगी। कित जाऊं, हे भगवान। बात तो सच्ची होगी। राम रे। मौसी। चौधरण, यो के हाल कर रखा है? रोवै क्यां तै है? कुछ ना बेटा, बेटा तेरी बेबे भीतर, उड़ै जा। ताई, क्यों झूठ बोलै, साची बात बता दे है वा। देख चौधरण, बात बता के कोनी दे आपां ने। मौसी, बता दे जो बात है। मेरी बात सुण चौधरण, दबोड़ी बात कै दिन दबेगी, बात सवा बता। बैठ जा चौधरी, बात कुछ कोना बेटा, ना चौधरी, कुछ भी बात कोना। देख, तू बतांदी हो तो बता दे, नहीं हमने बात का बेरा, फिर हम म्हारे तरीका तै हैंडल करांगे बात ने। बेटा, किमे बात हो तो बताऊं। अरे मौसी, यो झूठ बोल रहा है फिर। इन्ने म्हारे धोरै फोन करके सारी बात बता दी। हम ही बावळे सां, इतनी दूर तै भाजे आए सां। चौधरी, इसका सुणन में फर्क रह गया होगा, मेरे बालक भतेरे अच्छे हैं। इसका सुणन में फर्क कोनी, फर्क तेरे में सै। चार बार ना कह, तू कुकर बाल की डाई पड़ी थी। अर पाछै मेरी भाभी और भी देखी थी मन्ने। मैं बिक गया था, ओड़े खड़्या था मैं। तू उन्नै रुक्का मार छोरियां, या दाबा दाबा सै। ना चौधरी, मेरे तो सिर में दर्द हो रहा, मैं ज्यादा रोऊं। सिर में दर्द तो देश का हो सै, कोई कोन रोवै। ए छोरी, बाहर लिकड़। और ना। ए बेटा, कुछ ना कहिए अपनी बेबे ने। तू आराम से बैठ। तू बैठी रह बस। बाबू, माँ, माँ, ले चश्मा लगा ले। रहण दे। के सै यो? हमने बेरा है, हमने जो जो कर रखी है, ये भी इतनी भोली ना बणो तम भी। तमने शर्म कोनी आई के थोड़ी बहुत भी? भाई, हमने के कर दिया? अरे घिट्टी काट दूंगा। तो फिर ना कहो कि मैं तू बैठ जा आराम से, बैठ जा, बस बैठ जा। के सै छोरी यो? बाबू, किमे कोनी करा मन्ने सच्ची में। मेरी बात सुणे, न्यू कोन दी थी मैं तन्ने इस घरां। मैंने सोची थी बाबू की तो न्यू पगड़ी ऊंची रखेगी छोरी। पगड़ी? इन्ने तो रुला दी माटी सारी। हैं? के कर दिया भाई हमने? इसे क्यों बोलण लाग रहे हो तुम? नास्ती फोड़ दूंगा, जब फालतू बोलगी तो। इस तै फालतू के कर सको तम? करण में भी कसर छोड़ दी, हमें रोज सुणन लाग रे, रोज रोज लाग रे। देवर क्यों झूठ बोलण लाग रहा है? मैं झूठ बोलूं, मैं देख ही राख्या था मेरे। झूठ? इसने आज तक पहले कोनी बोली झूठ है। ना, ना, यो तो सौ झूठ बोल रहा है, जमा झूठा सै। अरे म्हारे आंख्यां स्यामी पड़ी। माँ, बोलूं ना, हमने किमे कोनी करया। ये तो माँ का सिर दुखा था। आहो। बता कोन सकदी माँ। बेटी, ये भी पां ठा के आए गए ना, तो आज तो बता ए दूं ही, भतेरे दिन हो लिए। चौधरी, यो पां उठना बंद हो गया। चश्मे कती तोड़ फोड़ कर ने। अरे बेरा क्यूकर ठीक करके ल्याए हैं। बाहर तै घसीट के छोरा ठीक है, भीतर की हालत कर रखी मेरी, खाना कुत्ते के। चौधरी, मैं तो मर जां ना, वो है बढ़िया, पर इनका बट्टा लाग जाएगा। हैं छोरी, तन्ने एक बार भी शर्म कोनी आई के? अरे मौसी। हैं छोरी, ये भी इतनी सुथरी बना तू, हैं? बाबू की तो तै शान ए तार के धर दी। बाबू, मेरे में गलती होगी तो। नहीं, एक बात बता तू, तै एक मिनट भी न्यू कोन सोची, जब तेरा भाई अर भाभी मेरे गेली न्यू करे, फिर क्या बना रे? बाबू, मन्ने कोनी सोची या बात। मेरे ते जो कर जीजी ने कही ना, मन्ने या जीजी, हैं? जीजी, तू के सोचे सै? तन्ने किमे कोन कहेगा बाबू? और मार, नू बन्या कोनी इनका समझ में आवे। अरे इनका मार दी, भीत का मार दी। बेटा, आगे कोनी करूँ। माँ, बेटा। सच्ची में कोनी करूँ गलती। चौधरी, इनकी गलती का गेला गेला मेरी औलाद है खुद। के चौधरी, चौधरी ने तो बोलण जोगा ए कोन छोड़्या। कोई बात ना चौधरी, इनका ही पक्का लाग जाएगी जब भी ठीक है। अरे इन्ना के कहूँ, मेरा खुद के जाम है। न्यू बराबर का देख देख के लिकड़ जा। हैं? बेटा। भाई, गलती होगी मैं। आ जाओ। माँ, माफ कर दे हमने। शर्म आवे सै तमने? न्यू जामे थे कौन था महीने? जमा सारी बेच खाई। हैं? ये तो चल ठीक सै, डूब रही थी, तो हमने तो थोड़ा बहुत ध्यान देना था। अरे तो माणसां के लुगाई होए करे, साणी क्यों बेच खाई? चौधरी, गलत ना करे की, खुट्टे पे बछड़ू कूदे, खुट्टा ही सा तो ये तो कूदेंगी। माँ, तू साची बात क्यों नहीं बताती? धमकी कोन देंदी हमने ये? अरे धमकी देण ने तम कोई टाबर थे के? धमकी? ये देख, जीजी। चाले तो आड़े हो रहे। ये धमकी देंगी तो तम ही डर जाओगे, हैं? मन्ने कदे धमकी कोना दी। राम राम, तेरी कसर थी। के जुलूस कढवा राख्या सी हो? हमने के बेरा के करा हो रहा। ना बेटा। और थारे घर का किसने बेरा भाई? म्हाम तो बाहर भीतर रहां बापू, म्हामनै थोड़ी ना बेरा इस चीज का। अरे तो घर भी संभाल लिए करो। ना, घर संभालन खातर ये दो बूझी थी। सारे इन्हें संभाल लिया, सुथरा ढाला है। छोरी, तू तो बोलै ना। बाप ये दिन देखण कोनी आया छोरी का। न्यू सोचा मैं जाऊंगा, आगे चौधरण न्यू सरावैगी, मैं तो न्याल होगी, इसी छोरी दी, अर आगे ये सुणन नै मिलै सै। कोनी करूं आगे कोई भी गलती, इबे भी माफ। बापू, मारती तो सीधी धमकी दिया करदे, बोल्या करदे तो जेल में ना पीटोगे। के कहण लाग रहे हो तम? ना, धमकी दिया करदे, पर भी तमने किसे धोरै फोन करया के रिश्तेदारी में, थारी छोरी न्यू न्यू कहण लाग रही है, मुंह माथा फूक सको किसे का? म्हाम तो डरते ही कोनी बोले। अरे डरण ना, हम कद थारे पे गोली चलाई थी, हम मर गए थे के? एक बार फोन करके न्यू कर, बाबू न्यू बण रही है। अर ताई बातें कोनी आणी थी। बाबू, मेरे यहाँ पहले भी इस घर में न्यू होया करता। अच्छा, जो होए करता वो है, आगे तू करेगी, हैं? चला दिया, इन्हें तो रीति रिवाज बना दी। अरे कोई तो बिगड़ोड़ा घर ना सुधारे करे सै, तम आगे दर पीढ़ी दर बहुत बढ़िया। मन्ने माफ कर दो। बस बेटी, माथा ना पकड़ो। जब हम ही थारी जगह पर ठीक होंदे तो। बस भाई, गलती होगी। गलती, या गलती छोटी कोनी कर रखी तमने। माँ, माफ कर दे, हमने बहुत गलत करया तेरे गेल। बेटी, आगे ये बात सुण ले, एक बार तो ये हाथ जोड़े सै, माफी मांगे सै ना, कोई बात कोनी, एक मौका सबने देना चाहिए। आगे जा छोटी सी भी बात हो ना, इन्हें मार के दाब दिए, म्हारे कान तो उलाहना कोनी आओगा, लेकिन तेरी माँ ने बुढ़ापा में दुख नहीं होना चाहिए। ठीक सै बाबू। सुण गी के? आगे तै कोई शिकायत नहीं आनी चाहिए, नहीं आड़े कोई नहीं आओगा थारी मेर लेण खातर। भाई, पहले बताओ। कति माँ समझ के रखूंगी, कोनी करां आगे कोई भी गलती। अगर जो या बात हम पहले सोच लेंदे ना कि माँ है, तो ये है ना, काम ए कोनी होने थे आड़े इस घर में। ना हमने भाजणा था, ना इनने न्यू दबाव में के रहना था। आगी समझ में भाई। बेटा, मन्ने ना बेरा था, मेरे बेटा ने ये धमकी देवे हैं। मैं तो न्यू सोचा करती, इनके गुलाम सैं ये, मैं इनके बाबत में भुंडी भुंडी बोला कर, मन्ने के बेरा, मेरे बेटे भी बिल में पड़े बैठे इस मारे। ए मौसी, या गलती मैं इनकी भी मानू हूँ, इनने भी तो फोन करना चाहिए था। गलती के, शर्म आनी चाहिए इनने। अरे माँ बेटे न्यू जामै सैं के, वो बहुआं ते डरे और बहू अत्याचार करे, हैं? बाबू, इब तो गलती होगी, इब इसने कितनी बता ल्यो। गलती। हमारी गलती मान। बस इब भी समझ में आ गई भाभी, ठीक सै। सवेर का भूलोड़ा सै, हमने धरा दिया, सही हो। हाँ, हम नहीं बताते कुछ भी, लेकिन एक बात कहवां खटतल, तम भी कान खोल के सुन लो दोनों बूझी। जा आगे तै है ना, थोड़ी ही भी शिकायत आएगी ना, बेशक तै थारा जो जी में हुआ कर, न्यू ना सोचियो, आगे ये धमकी देवां, हम दबाव में रहोगे ना, कोई जरूरत नहीं है दबाव में रहने की। ना, ये तो हम तो मानना ही पड़ेगा। हाँ, ये हमने बेरा बैठ गया। अर तम भी आड़े खड़ी खड़ी के, बाबू और यार है, मैं रोटी पानी का कर ल्यो। और चल, मौसी ने भी ले जाओ भीतर। गलती हो गया, आगे कोनी करूँ। चल माँ। आ जा बेटी। आ जा बेटा। ठीक है, मौसा, मैं भी होका ले आऊं घर की।